जय जोहार संगवारी मन, स्वागत हे आप मन के धर्मी ज्योति ब्लॉग्स में। और अभी बजत हे सुबह के 5 और हमन जाथन मॉर्निंग वॉक में और ओती घूमे जाथन और आप मन ला दिखाबो। और पहली बार हमन उठे, दी मन उठाइस हे हमन ला, त एमन के साथ हमन जाथन। कोशिश करबो कि रोज जाए के, नहीं? तो आप मन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। तो संगवारी मन, हमन जाथन अभी मॉर्निंग वॉक में और आप मन ला दिखाबो डहर बाट ला। तब तक बने रहा ब्लॉग में। ए दीदी मन हरे हमन के संगी जोहरी हे। हमन के ग्रुप, टीम, टीम। ए हरे हमर कति के सुनसान एरिया। एती आए म डरथन और सामने म हे महानदी। ए हरे महानदी और ए महावृक्ष हे। अउ एमन मोर पार्टनर हे। ओ मन थक गे हे, मैं अगुवाए हवा। थके कोई नहीं है, बेचारा के सिर दर्द करत। तो देख सकत हो, पाछू के लइका के मुड़ी पिरावत हे, त ओकर मुड़ी ल ठोकत हे विकास ह। ओला का हो गे, बता सकत हो? हाँ, हाँ, बता सकते हैं। मेरा मुड़ी पिरा रहा है और हमको बुखार है। तो फिर घूमने क्यों आए हो? हम आए हैं ऐसे ही ब्लॉग बनाने। कुछ कहना चाहत हा तो कह सकत हो। Good morning. और आप मन? कुछ नहीं। कुछ नहीं। भयंकर बेइज्जती हे गा। ए मन ल मैं फेमस करना चाहत हूँ, वायरल करना चाहत हूँ। ए मन कुछ लायक नो हे। हाँ, ए हरे सिर्फ। तबे तो कुछ नहीं कहा था। 1 मिलियन सब्सक्राइबर हे मोर, और ये कछु नहीं कहाथे। 1 मिलियन। त संगवारी मन, हमन गोड़ से रेंगत हन। गोड़ से ही रेंगथे आदमी। और पता है आप मन ला, हमन के जंगल में पुटू भी मिलथे, रंग रंग के पुटू। खा भी सकत हो, फेंक भी सकत हो, ओतेक कस मिलथे। लेकिन कोन जाए अंदर साइड, सांप बिच्छू भी रथे। मुड़ी लो कर देखा तुम। देखे ना? मन, हमारे यहाँ के जंगल में सांप बिच्छू भी है, अब पुटू भी है। ई मन जाबो कहथे पुटू खोजे, हमन नहीं जान। काबर कि यहाँ बघुआ है। बघुआ, सतनामी बघुआ। एक बार इहे हाथी आए रिसे। ए साइड आए रिसे। यहाँ अपन देख सकत हो, एमन के संगी जोहरिया मिल गए हेवे। टॉमी, तू इधर। मोला नहीं चिन्हत रे। ए दे। वो दे कोकड़ा हरे। बड़े जानवर हरे, बड़े जबरदस्त का। क्या हुआ आदि को, चलो पूछते हैं। आदित्य, तुम ठीक हो, चल पाओगे? पेट दर्द दे रहा है, माथा दर्द दे रहा है। अभी पेट भी। संगवारी मन देख सकत हो, एकदम बिहनहा हो गे हवय। घर ला निकले अतका जल्दी हन कि सुबह जल्दी हो गे। और पीछू में आप मन ला मंदिर दिखात, रुका। त संगवारी मन, मैं आप मन ला पहला वीडियो में जो मंदिर दिखाए रहे हैं, ओला दिखाना चाहत हूँ। आप मन भी सुबह सुबह दर्शन कर लेवा। ए हरे हमारे यहाँ के हनुमान मंदिर। ए बेचारा ल पाए सकतेन त पा भी लेतेन, लेकिन अब्बड़ गरू हे, कालेच 60 किलो न पोइस हे। चल भी बहनी, चल तो, चल। तो सुबह सुबह महावीर बजरंग बली के दर्शन हो गए आप मन ला और हमन ला भी। फिर जल्दी आ रहा। बेचारा ल फीवर हे तो वो अब अल्लर हो गए हवे, ओकर मुड़ी ल लगरत आत हे, देख सकत हो। इसने घुमैया मैं पहली बार देखे हवा। तो संगवारी, आप मन जा सकथो कि नहीं आगे तक सफर? थोकन आगे तरफ नहीं। थोकन आगे तरफ नहीं, मतलब चक्कर वगैरह थोड़ी न मारत हे। मुड़ी पिरात हे, पेट। चलो आगे मा डॉक्टर हवय, आप मन ला जरूर चेकअप कराबो। फोन पे मा अब्बड़ पैसा हे। फोन पे मा नी हे, ये देकर फोन पे मा हे, देख सकत हो, ये हमर घर के एटीएम, एटीएम। एटीएम। चलता फिरता एटीएम। देखो चलत हे भाई। उही हरे एटीएम। हमन तो खाथन बस पड़े रहथन। चेक तक नहीं है हमन के पास। ये हरे मोर बड़े भैया, दे हरे मोर भतीजा, तोलर भतीजा। राबे रे भतीजा। त संगवारी मन देख सकत ह, बेचारा के बुखार के मारे एकर हालत ला, एला घर कैसे लेगन कहिके सोचत हवन हमन। त संगवारी मन देख सकत ह, मोर पापा के एंट्री होते हुए, वो ह घूम के आ गे हवय। उकरे बर मोर पापा अतका जवान, हैंडसम अउ गुड लुकिंग हवय, देख सकत हव। अउ मोर पापा कहिस, "कति कति के राजा मरे हे, त तुमन घूमे आया।" तुहिन है ये हम लोग की इज्जत की भाजी पाला हो गई। रोज। त संगवारी मन, यहाँ आप मन देख सकत हो, ए हरे चरोटा भाजी, जेला कीरा खा दे हे सफा। एला हमन नहीं खा सकन। और छत्तीसगढ़िया मन जानथे ए भाजी ला, अउ हमन छत्तीसगढ़िया हन, त ए भाजी ला खाथे, लेकिन मैं नहीं खाया हूँ। ओ दे भाजी ला मैं नहीं जानव का भाजी है। मॉर्निंग वॉक में आए हैं ना, भाजी देखत हन। सस्ता अउ टिकाऊ भाजी है, जेला आप मन बरसात के दिन में फ्री में पा सकत हव। अउ मन देख सकत ह, अब हमन निकल चुके हन मेन रोड म। अब हमन जात हन चाय पिए बर। ए मेर बस आथे, ओही म देला चघा देबो। ओ दे बस आ घलो गे नाम ले, अउ बस घलो आ गे। चल दीदी, चल चघा देथन यार तोला मैं। अब देख सकत ह, चाय दुकान हरे दे मन। तो देख सकत ह, मेर नान नान बतख के, सॉरी, माय गलती, मुर्गी के चियाँ है। बतख भी है। बतख घलो है, अउ दिखत नहीं है, ये साइड है। दिखत घलो नहीं है, वीडियो में काल दिखाओ रे। तो देख सकत ह, हमन यहाँ आए हन चाय पिए बर। चाय वगैरह पी डारेन और बेटू बा हमन ले हमन निमकी वहाँ से खुश हो जाही देखी त। अब हमन घर की ओर जात हन। सकत हमन चौक के पास पहुँच गए हन। ए हरे बजरंग चौक। ओ रास्ता भुरकुंडा जाथे अउ ए रास्ता हमर घर के तरफ जाथे, सेंट्रल सौंदा। सकत ह करिया प्लास्टिक में धरे हे सूरा। मजाक करत रहे हव, निमकी धरे बेटू बा। अब हमन जात हन घर तरफ। मन ए बेर मस्त फूल हवय अउ दीदी ह चल दे फूल ल उखाए बर। काय साग हे दीदी? मतलब उखाड़े बर। साग नोहे, फूल हे। ए हरे फूल। Thank you दीदी। Most welcome. रुको प्रिय, हमें इस तरह तन्हा ना छोड़े, क्योंकि यहाँ बघवा भालू है। ये आप मन बर लेवा, स्वीकार करा भेंट ला। आई, बड़ी मार मारेंगे। लाइक करो। चलो लाइक करो। ठोको लाइक। जल्दी ठोको। अरे मन हन के डर में हालत खराब है, सबके नजर जंगल कोती है, काबर की लकड़बग्गा देखे गिस हे अभी। कुछ आदमी मन कहिस हे हमन ला। अउ दे हरे तरिया, इही म से मछली ओ दिन धर के लेगे रहेन, सोन मछली ला बना के खाए रहेन। तरी कोती रिहिस, भीतरी कोती मछली। आप मन देख सकत हा, एकदम धीमी गति से हमन घर जाए के कोशिश करत हन। हमन ला भैया लेहे आए हे, ओदे आगे तरफ से आवत हे, देख सकत हा तुमन। ओदे आगे तरफ से आवत हे हमर भैया ह। अउ देख सकत हा, हमन ला भैया ह लेगे आए हे लकड़बग्घा के डर म। लील दिखी रे। तो देख सकत हा, मन के हालत खराब हो चुके हे लकड़बग्घा देख के। हम नहीं खान दे, हम धर लेते मोबाइल ना। अरे, ओदी, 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 ओदी। जल्दी भाग रे मिलर, जल्दी चल, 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 चल। दो शब्द बोलना चाहते हो? अल्लाह भी बेचारा, मैं भी। ये हरे लकड़बग्घा के पैरों के निशान। पूरा जंगल हे, बारिश घलो होत हवे थोर थोर। कथा बूंदा बांदी स्टार्ट हो गए हवे। ये दाई गिर गे रहे, आची दे तो। त संगवारी मन, आदित्य कुमार ला, मतलब तूतू ला बड़ बुखार हे। अब एह अपन घर जात हेवय। एकर घर ई डहार ला पड़ही। ओ रास्ता नो हे दऊ, एती ल जा। ओ इच्छा रे रास्ता हमन नहीं देखे रहेन। जा सकत हस। बाय आदि। हमन अतके जंगल में रथन। अब हम मन जाथन अपन घर। त संगवारी मन, हमर यूट्यूब चैनल ला लाइक करा, शेयर करा और सब्सक्राइब करा। मिलथन आप मन से अगला ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।